जोहार नमस्कार, मैं रजिंता तिर्की, प्राइम सादरी में रौर मन के स्वागत है। जैसे हमरे मन देखिए देखो थे कि लगातार डुवर्स क्षेत्र में चाय बागान कर मजदूर मन के परेशान हुई के मजबूर हुई के आज कर दिन में फिर से यह धरना प्रदर्शन करो थन। देवपाड़ा चाय बागान कर जे यहाँ जे हाईवे रोड है, नेशनल हाईवे रोड के आज कर दिन में पूरा जाम लगल है और में देखे सको थे कि यहाँ काफी मात्रा में भीड़ है पूरा। तो हमरे मन देखे सकीला कि जे देवपाड़ा चाय बागान कर जे मजदूर मन रहे उ मन विगत सूत कर दिन में थाना पनाहट थाना पुलिस स्टेशन में भी जाई के वहाँ डेपुटेशन दी रहे कि उनकर मांग के पूरा होवल जाए, लेकिन 2 दिन का टाइम देवे कर बावजूद बावजूद भी आज कर दिन में उमन कर कोनो सुनवाई नहीं होला। कोहेले उमन आज मजबूर हुई के आज फिर से बानरहाट ब्लॉक अंतर्गत देवपाड़ा चाय बागान कर जो मजदूर मन है, सुबह मजदूर मन एकजुट हुई के आज फिर से यहाँ पूरा रोड के ब्लॉक कर दिए हैं। और मैं देख सको सको था कि जे मतलब आविक जाए कोला जे आदमी मन है, उमन के भी काफी समस्या का सामना कर करो थे। काली मैनेजमेंट हर बार इ मजदूर मन के ही ऐसे मतलब कुछ समस्या कर बीच में काली जूझे के लिए मजबूर कर देवेल, छूट देवेला। काली उनका सभी समस्या की काली सोचे के लिए इतना मजबूर काली कर देन मन। तो अब हमरे मन देख सको थे कि जी कर जो मजदूर मन है, उन काफी आक्रोशित में आहन। कोनो भी मन बात करे नहीं चाहते हैं। उमन कर एक ही मांग है कि उमन कर जितना भी बकाया पैसा है, उमन के सबके उमन के मतलब मिली कही के लागी कही के वही लाइज कर दिन में पूरा यहाँ 100 मजदूर मन एकजुट हुई के बिहान करीबन 6 बजे से ही ये पूरा धरना प्रदर्शन कर दें। पूरा गाड़ी जाम है, पूरा गाड़ी के ब्लॉक कर दिया है। स्कूल गाड़ी भी आवे जाके नहीं सको थे। तो रौरे मन हम हमार प्राइम साझे कर माध्यम से देख सको था कि रास्ता के पूरा जाम करल है। गाड़ी भी वहाँ पे कितना 4-5 घंटा से पूरा वेट करो था यहाँ जाए के लिए, तो आदमी जाए नहीं सको था। तो हमरे बड़ी सभी तमाम खबर के रौरे मन तक पहुंचा का प्रयास करो। तो रौरे मन जुड़ल रहो प्राइम सादरी के साथ में, देखते रहो प्राइम सादरी। जोहार। तो सही से मजदूरी नहीं मिल रहा तो उसको मिलना चाहिए। उन लोगों का आंदोलन भी ठीक है अपनी जगह पे, लेकिन यहाँ हम लोग पब्लिक लोगों को भी बहुत तकलीफ हो रहा है, बहुत दिक्कत हो रहा है। तकरीबन हम 2-3 घंटे से यहाँ बैठे हुए हैं। आर्मी वाले को लेके जा रहे थे, जैसे सर ड्राइवर हैं। तो ये लोग आंदोलन अपने महीना हक का के लिए उसको पेमेंट नहीं मिला। हक के लिए लड़ रहा है। जी जी सही है और यहाँ सरकार का जिसका भी डिमांड है, यहाँ उसको आना चाहिए यहाँ जी जी और आ करके ये प्रॉब्लम को सॉल्व करना चाहिए। यहाँ गलती है सरकार की जी एक जो एक जन की चल सबको यहाँ झेलना पड़ रहा है। बिल्कुल बिल्कुल। यहाँ जिसका भी डिमांड है, ये लोग जिसका हमको पता नहीं किस बारे में है, ये शायद सैलरी के लिए है। सैलरी के लिए।